एका काहे न कुटवाई देता। गांव गांव में धनकुट्टी आइल बा, सब कुटवावत बा। धनकुट्टी आइल बा? हाँ करे सुनीला ओने आधा आधा कुल जौन चौरवा होला कुल काट के उठा ले जाने। ना ना चौरवा ना लैया तनु, खाली कन्ना भूसी लैया तनु। अच्छा हाँ सुना सुनाओ। अरे घूमे गाँव में बलम धन कुटी, अरे राइज चमकदार गिरी कहूँ ना टूटी। घूमे गाँव में बलम धन कुटी, ऐसन बात बा? अरे हाँ हो। हाइब्रिड कुटवावा मन करे मन सूरिया, हाइब्रिड कुटवावा मन करे मन सूरिया। रुपया ना लागी लेके जाइए कन्ना भूसिया। ए राजा जी का रे? और सुनी सुनावा। अरे रोज कुटवावे सब इहाँ उहाँ चूटी। घूमे गाँव में बलम धन कुटी, करे हाँ राजा जी। अरे चौरावा पे गुड्डू भैया मिलल ना, हम कहली उनसे धान कुटवावे के, कहना कि धनकुटिया वाले फूल ले जाना। ना ना कुल ना ले जाले, खाली कन्ना भूसी ले जाले। मुकेश वो कुटवौनी है, और पंकज वो कुटवौनी है, ब्रजेश वो कुटवौनी है। और वह आपन खाली धान ऐसे पड़ल बा, कुटवावल नहीं खेजात। अरे तो भाई अब योग निकाल ही के पड़ी ना। और बताओ। बंद भइल जाता काड़ी गइल परेशान।